सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि 30 जुलाई के IBFA अवार्ड के समारोह के ओपनिंग होखे वाला बाटे कहाँ, लंदन के इंडिगो शहर में। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि सुपर स्टार लोग के पहुंचे के कड़ी तो शुरू हो गई बा। पिछलका न्यूज में रुआ लोग के बताओनी है कि दिनेश लाल यादव, निरहुआ, पवन सिंह और अमरपाली दुबे पहुंच गई बा लोग। अब सारा लोग के दिमाग पर बाकी का खेसारी लाल यादव जइहन हो जा कि ना जइहन। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि अभी तक ए चीज के स्पष्टीकरण नहीं हो पाइल कि खेसारी लाल यादव लंदन में जइहन की ना जइहन। काहे कि अभी उनकर फिल्म दीवानापन के शूटिंग चल रहा बा, ओमे व्यस्त बने काफी, एक के वजह से अभी तक कुछ स्पष्ट नहीं हो पाइल। लेकिन आगे कोनो प्रकार के इस टाइप के न्यूज हुई तो रुआ लोग के बीच हमनी के जरूर शेयर करब सर। लेकिन अभी तक के खबर इहे आ रहल बटे कि खेसारी लाल यादव के अभी तक ले स्पष्ट नहीं भइल। काहे कि अगर स्पष्ट हो गई रही तो खेसारी लाल यादव शायद यहाँ ना रहतन, अभी तक वो लंदन के इंडिगो शहर में प्रवेश कर गई रहतन। लेकिन अभी तक के सूचना आ रहा बा है कि खेसारी लाल यादव नइखन पहुंचल, जबकि पवन सिंह, दिनेश लाल यादव, निरहुआ और अमरपाली ये लोग पहुंच गए बा लोग, और कलाकार लोग के आवे के सूचना बा। लेकिन खेसारी लाल पर अभी स्पष्टीकरण नहीं देहल जा सकत। काहे कि अभी भी टाइम बचल बाटे, 2 दिन कम ना होला टाइम। ऐसे अभी तक कुछ नहीं कहल जा सकत। जब तक 29-30 तारीख नहीं हो तब तक ये चीज के हम क्लियर ना कर पाएम सन। अभी तक सस्पेंस बनल बा कि खेसारी लाल यादव द इंडिगो शहर लंदन में जा तरन की ना। ऐसा ही न्यूज देखे खातिर, सुने खातिर रुआ लोग बन रही हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से। लाइक जरूर करी, खबर कमेंट करी, शेयर करी, और अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब जरूर।